राजियर गे राजी करम बरचा है एंगदा की चिरिगम चींख़ी रे, है एंगदा डौड़गम चींख़ी। राजियर गे राजी करम बरचा है एंगदा की चिरिगम चींख़ी रे, है एंगदा डौड़गम चींख़ी। माघ महीना बरची तो बेटी रगा बगा की चिरिनुम ख़ेंदोन रे, रगा बगा डौड़ानुम ख़ेंदोन। माघ महीना बरची तो बेटी रगा बगा की चिरिनुम ख़ेंदोन रे, रगा बगा डौड़ानुम ख़ेंदोन। कुँड़ुख़रो, करम परब एकासे मनाबआ लगदर। इन्ना एन दिल्ली नू रअदन और निमन मल्ला मोदरका, करम परबन मल्ला मोदरका, औंगे ना निम्है ती कछनखरआ लगदन। चेरो जशपुर तरती के दीपक भगत फोन नंजका रहचस। आस बाचस अक्कुन जे बीत केरका उल्ला नू करम गुट्ठी मनाबाचर, ईद सही तारीख मल्ली और ईद मने मानी करम मल्ली। तो एन आखिर में नू कछनखरआ बेद्दन कि करम परब एन्ने एक मनी का बग्गे आलर उन्दुल नू मनाबअनर। झारखंड तरा हूँ एरोय होले अजगो 1 तारीख नू करम मनाबअनर। और औंगे ना शायद इदिन राजी करम बअनर। मने गोट्टे राजी तरा इदिन मनाबअनर। अन्नु हूँ इन्नेला ई करम परब हूँ एरतारई का अलग-अलग तारीख नू, अलग-अलग अड्डा नू मनाबअनर गुट्ठी, अलग-अलग पद्दा नू। 6 सितंबर नू हूँ ढेर बग्गे आलर करम परब मनाबाचर, झारखंड तरा हूँ मनाबाचर, और असम नू हूँ एन एरदन असन मनाबाचकर रअनर, और असम नू गा असम सरकार असन गार्डन फेस्टिवल बअर की असन घोषणा नंजकी रहचा करम परब उल्ला नू, और अउलम करम मनाबाचर। अन्नेम दिल्ली नू 11 तारीख नू करम मनाबअर रअनर। और एन्ने गूगल नू सर्च नना लक्कन की ईरकन कि करम इकला रई, ख़ने गा दो ठो तारीख तेंगा लगी कि 6 सितंबर नू हूँ तेंगा लगी और 16-17 सितंबर नू हूँ करम त्योहार बअर की एदआ लगी। तो 16-17 नू हूँ कुछ आलर करम परब मनाबओर। और मझी नू हूँ मना ओंगी कि एकअम पद्दा गुट्ठी नू करम मनाबआ ओंगनर। असन एम्है पद्दा तरा जब एन जोंख़ रहचकन, आ बीरी एरा लक्कन का जाको पद्दा गुट्ठी तरा 1 तारीख नू करम परब मनाबआ लगियर, मुदा असन ओन्टा रई करम टोली, लोहरदगा गुसन रई, असन बासी उल्ला करम मनाबअनर। और असन अपन आर गही पद्दा गही इन्द्रिम इतिहास रई हअन, औंगे ना आर बासी उल्ला करम मनाबअनर। तो ई लेखा कुँड़ुख़रो एन दीपक भगत गही जे सवाल रहचा कि भाई अक्कुन जे करम मनाबाचर गुट्ठी, चाहे नन्ना नन्ना उल्ला मनाबअनर, आद गलत हिके एन्ने बेसे बआ लगियस आस। तो मना ओंगी कि काहे कि राजी करम 1 तारीख नू मन्ना चाहिए, मुदा इन्नेला समय और बेड़ा घड़ी ओथरअर की अलग-अलग उल्ला नू हूँ करम परब मनाबअनर। ठीक रई, करम परब मनाबआ और दव कोड़े मनाबआ। ई करम परब नम्है कुँड़ुख़र चाहे आदिवासीर फल उखड़ी नू खेती बारी गुट्ठी उर्मी ननर की फुर्सत मन्नर, रोबा गुट्ठी इदनर, इनखानर गुट्ठी, तले इदिन करम परब बरई और करम परब मनाबअनर। ई करम परब मनाबअना ती आलर प्रकृति ती या धर्मेस ती ई गोहरा उइनर और आसे पैड़ा नन्नर का जे खेती पति आर नंजकर रअनर, ओला कुड्डी, रोबा गुट्ठी, आ अबड़ा नू बरकत ख़क्खरआ नेकअन और फसल जे रई आद खूब मना नेकअन, चेंप बढ़िया पुंजा नेकअन। और पद्दा खेप्पा नू जे आलर रअनर आर गही जिंदगी अच्छा से कटआ नेकआ, बीमारी गुट्ठी अम्बन बरआ नेकआ। एन्ने बअर की प्रकृति ती आलर नम्है कुँड़ुख़र चाहे आदिवासीर एन्ने गोहरा और बिनती नन्नर, मने ओन्टा आशीर्वाद गही ईद परब हिके। और ई लेखा इदी नम्है कुँड़ुख़र गही परब हिके, पुरखन तिम चलरआ लगी, औंगे ना नेका एकासे लग्गी, दव कोड़हे खुशी जिया ती इदिन परबन मनाबआ और खुसमारआ और गोहरा बिनती नना का बरकत ओर्मा कुँड़ुख़र गे ख़क्खरआ नेकआ, ख़ेख़ेल ता आलर गे ख़क्खरआ नेकआ। तो इन्दम बअर की एन मुंजदन और निमन ओर्मारिन ओ लग्गी बअदन।